तो छोरम न ट्यूशन कोचिंग और क्लास करे तो मायरे गारंटी लेवेला मैडम मैट्रिक पास करे मायरे गारंटी लेवेला मैडम मैट्रिक पास करे छोरम न ट्यूशन कोचिंग और क्लास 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 करे मायरे दे गारंटी मैडम मैट्रिक पास करे और क्या कहता शाम सुवेरे दस पढ़ब छोरम न कहियो का लाश हो शाम सवेरे दस पढ़ब छोरम न कहियो का लाश हो लड़कवा कहता कि मायरे हमारे मैडम जी गारंटी लेवता मैट्रिक पास कर कौन पढ़ाई अभ्यास तो बबुआ कहता जे तोरा फुल गारंटी मैडम जी देतारी शाम सुवेरे दस करम छोरम न कहियो का लाश सवेरे मैडम जी के बोलल बतिया भूलम न दिन री रात मैडम जी के बोलल बतिया भूलम न दिन री रात हो मैडम जी के बोलल बतिया भूलम न दिन रात तो छोरम न ट्यूशन कोचिंग और क्लास करे के छोरम न ट्यूशन कोचिंग और क्लास करे के छोरम न ट्यूशन कोचिंग और क्लास करे के छोरम न ट्यूशन